टेट शिक्षक संघर्ष समन्वय समिति के बैनर के तले हमनी सब शिक्षकगण बैठल ही। हमनी सब यहाँ सरकार के जे हमनी के प्रति दोरंगी नीति कर रहलन है ओकरा से आहत हो के यहाँ बैठल ही। कोई शौक से ना बैठल ही। हमनी के मन हाल कि हमनी विद्यालय में रहती हल, वहाँ बच्चा के पढ़ती हल, उनका संस्कार देवे के काम करती हल। लेकिन आज हमनी के ऐसा लाचारी हो गेल, इनकर नीति के चलते लाचारी हो गेल। हमनी के पेट के सवाल है और आज हमनी यहाँ एगो मजबूरी में बैठल ही, एकदम मजबूर ही एकरा के चलते हमनी के यहाँ बैठे पड़ रहलन है। वो हमनी के एक तो कम वेतन दे रहलन है। हमनी के जे सुप्रीम कोर्ट में फैसला दिलक है पारा 78 के, वो पारा 78 के अभी तक न लागू कैलन है। हम उनका से मांग कर रही कि हमनी के पारा 78 के लागू के करे के जल्दी वो अपन काम कर दें, ताकि हमनी के जो पेट पर अभी तक लात पड़ रहा है लात के समाधान हो सके। हमनी के ई मुद्दा पर बैठली पारा 78 जे सुप्रीम कोर्ट दिलन है। सगरो कहले चल रहलन है कि सुप्रीम कोर्ट में शिक्षक लोग हार गेलन है, पर गलत कह रहलन है। उनका निर्देश दिलन है कि शिक्षक के पारा 78 के टेट शिक्षक के एगो अलग दर्जा दे के उनका उच्च कोटि के वेतनमान देवे के चाहिए। और हमनी एकर अलावे सहायक शिक्षक के दर्जा जो 5 साल काम कर लेलन है टेट शिक्षक, स्नातक ग्रेड में हतन, उनका प्रधानाध्यापक के पद पर प्रोन्नति कैल जाए और जो उनका स्नातक प्रशिक्षित जो हतन उनका प्रधानाध्यापक के पद पर प्रोन्नति कैल जाए। और जो हमनी के बीरमन तिथि से जो ट्रेनिंग कैलथिन है उनका बीरमन तिथि से ग्रेड पे देवे के उनका चाहती है। लेकिन रउआ के जाने ही काज नहीं कौन हाथ में पड़ल हथन कि अभी तक हमारी के केवल खाली करासी करे के बात कर रहे हैं। हम चाहा ही जनता चाहा है, विद्यालय के बच्चा चाहा है। थोड़ से पक्ति में हम कहल चाहा ही गांव के बच्चा पूछ रहल है नीतीश जी तोहरा से एक सवाल। गांव के बच्चा पूछ रहल है नीतीश जी तोहरा से एक सवाल। वेतन तू रोज बढ़ावा है अपन, वेतन तू रोज बढ़ावा है अपन, पर हमर गुरुजी क्या काहे हथन बेहाल, हमर गुरुजी काहे हथ बेहाल। यही अपन बात से उनका यही तथ्य से कहल चाही तू जल्द से जल्द हमनी के हक हुकूक जो है देवे के प्रयास करतन, तबे हम संतुष्ट होके जो हमनी बैठल ही हड़ताल पर तोड़म। न तो जब तक वो हमार मांग पूरा न करतन हम अनिश्चित काल यहाँ बैठल रहम, अनिश्चित काल बैठल रहम।